अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। चुनबी कौआ ले कोयल कच्चा भाई से दावली के ए राजा चुनबी कौआ ले कोयल कच्चा भाई से दावली के तो सुन पिया हो धूप दिया हो कि सुन पिया हो धूप दिया हो छिटल सब फूला डाली के ए सोनिया चुनबी कौआ ले कोयल कच्चा ढाई से दवाली के ए राजा चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के चुनरी कौआ ले गइल बन से बोलो दुर्गा भवानी के सोनिया चुनरी कौआ ले गइल सोया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कच्चा ढाई से दवाली दिलवा टूरी गइलौरी दाबी छुचावा में कि सुनतिया धर के जिया परनी सोचावा में लेके बैठल बाटे मिया गछिया प ए राजा गछिया प तो सुनी गछिया प दिलवा टूरी गइलौरी दाबी चोचावा में तो सुन पिया धर के दिया परनी सोचावा में लेके बैठल बाटे मिया गछिया प ए राजा गछिया प तो सुनी गछिया प बाटे मुरत हमरा के घूरत बजाई जो पताली के ए सोनिया चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के ए सोनिया कौआ चुनरी ले गइल कच्चा ढाई से दवाली के चुनरी कौआ ले गइल बन से बोलो दुर्गा भवानी के चुनरी कौआ ले गइल सोया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कच्चा ढाई से दवाली के रतन रतनेश सोनिया करी कुछ रुपैया हो ना तो होई जय हे नारा जो देवी मैया हो सोर भैश्वर देवेंद्र दिल धर कता धर कता ए पिया धर कता प्रदीप दीवाना सोनिया करी कुछ रुपैया हो ना तो होई जय हे नारा जो देवी मैया हो विजेंद्र बेदर दिगवर बदिल धर कता तो सुनी धर कता ए पिया धर कता किशन सुधीर मन धरे नधीर बोलाई जल्दी मालिक ए सोनिया चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के ए राजा चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के तो सुन पिया हो धूप दिया हो कि सुन पिया हो धूप दिया हो छिटल सब फूला डाली के
ए राजा चुनरी कौआ ले गइल कच्चा ढाई से दवाली के ए सैया चुनरी कौआ ले गइल